जवान पिए, बुड्ढा हो जाए। हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और मिनी व्लॉग में। सुबेरे उठ के मैंने खाए कुछ ड्राई फ्रूट्स और फिर पिया मैंने नॉर्मल पानी। पानी पी के मैं नीचे चली गई थी और फिर मैंने चढ़ा दी थी चाय। चाय बन के हो गई थी तैयार, मैं चाय डाल लाई थी और फिर हमने चाय पी ली थी। फिर मैं चली गई थी नीचे, नीचे जाके फिर मैंने आटा लगा दिया था। आटा लगा के फिर मैंने पानी की बोतल भर दी थी, सारी खाली हो रही थी। फिर मैं आ गई थी ऊपर। ऊपर पहला तो मैंने चादर चुदर सेट करी और फिर मैं काढण लगी थी झाड़ू। नीचे का आज मेरी माँ ने ही कर दिया था, क्योंकि मैं आज लेट उठी थी, तो मेरी माँ ने झाड़ू पोछा कर दिया, वो वीडियो बनाण कोनी पाई मैं। फिर झाड़ू काढ के मैंने लगा दिया था ऊपर का पोछा और मैं नीचे गई तो मेरी माँ रोटी बनाण लगी। गैस बण्या करदी पेट में, ना पेट बध्या करते। हाँ। हाथ की रोटी बढ़िया मीठी लाग्या करदी। मिस्सी रोटी है। हाँ, मिस्सी भी मिला, मिस्सी। और जसवी वाइपर मारे थी, वो पानी खिंड रहा था, नहाई थी। फिर मैं चूरमा खातर शक्कर लेके आई थी, तो फिर मेरी माँ ने बोली, "चूरमा चूर ले भाई।" मोटे रोट बना दिए थे मेरी माँ ने। फिर मन्ने भूख लग गई थी, तो मैंने रोटी खा ली थी और खा ली थी। फिर मैंने रोटी खा के धो दिए थे बर्तन। फिर दूध धर रखा था मैंने गैस पे, वो लिकड़दा लिकड़दा बच गया था। फिर बर्तन धो के दूध गर्म हो गया था और फिर मैंने सारी रसोई की कर दी थी अच्छे से साफ सफाई, सारा काम हो गया था हमारा दोपहर दिन वाला। तो एक बार फिर मैंने चाय चढ़ा दी थी, मतलब कोई काकी आ गई थी गाम में, तो उन खातर फिर चाय बन गई थी, मैं इन्हें चाय दे आई थी और कर दी थी शाम का खाने की तैयारी, बनावांगे दाल शाम ने। फिर मेरी माँ धोण लगी थी बिलोनी, लासी काढ दी थी तासला मां, मैं कुत्ते ने भी प्या दिया करा, तूड़ी ताड़ी भी भे दिया करा, मतलब या फिर डांगरा ने भी प्या दिया कर। फिर जसवी बोली, "चल दादी, कुत्ते दी धर के आवां।" फिर जसवी देख लो, भैज के आई, कदे दादी तसला ठा ले, खुद एक हो रही थी इसका ठाण की। फिर गली में धर दिया था तसला मेरी माँ ने और जसवी ने। जसवी बुलाण लगी थी कुत्ते ने। फिर मेरी माँ सब्जी ले आई थी, मैंने धो के धर दी थी। फिर यो बैर भी आ गया था। बुड्ढा पिए जवान हो जाए और जवान पिए बुड्ढा हो जाए और जो रंडवा पिए उनका चार बार ब्याह हो जाए। जसवी इससे डर गई थी। कौन था? हाँ, डर गया, डर गया मेरा लाडू तो डर गया रे, डर गया लाडू तो रे। फिर मैं लग गई थी आटा बीण और आटा बी के फिर मैंने दे दिया था मेरी माँ तक। फिर मेरी माँ ले लिया, भाई मैं रोटी बना दूंगी बैठी बैठी। फिर मेरी माँ मांगा थी बेलन, जसवी बेलन ले रही थी, जसवी बेलन देवे कोनी थी। फिर मेरी माँ ने बोली, "ठीक है भाई, ना देवे, मैं तो सवेरे कितनी रोटी बना दूंगी हाथां के लिए।" फिर मेरी माँ ने चिकना लगा के हाथां के लिए मतलब रोटी बना दी थी। फिर मन्ने भूख लग गई थी, दाल भी बन गई थी, तो मैंने रोटी खा ली थी और खा ली थी। आज के व्लॉग में इतना ही।